धिनक धिनता धिन दिनक दिन दिनक दिन हे हा जेठ पर हा नाथ महादेव बोलिया करूं तुम्हारी सेव जटामा वसे मात गंगे पतित ने पावन करती पार्वती ना पति बोले रम नोदुन शिव शिव हर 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 महादेव बोलिया हर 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 महादेव हर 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 महादेव बोलिया सोमनाथ અડચણ રૂપ થાય છે આજુબાજુમાં બે હાથ જોડીને વિનંતી છે બેસી જાઓ એમાં જાળવવી જોઈએ એટલે જ્યાં બેઠા છો અહીંયા બેસી જાઓ અસ્તુ ભારત માતા કી જય તાળ મણિધર મણિયલ